नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात MLC निवडणुके उमेदवाराचे कारवारचे गणपती उळवेकर हेमका तिकीट. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यात MLC निवडणुकीची तयारी जाली तरी BJP पक्षाचो उमेदवार कोण हेची चिंता BJP कार्यकर्त्यां लागिली आणि तशेंच सार्वजनिकां सुद्दां लागिली. 24 जाणांनी ह्या उमेदरी खातीर फॉर्म भरिले जाल्यार अखेर ह्या प्रकरणाचेर पडदो पडलो आणि उत्तर कन्नड जिल्हा विधान परिषद म्हणल्यार MLC निवडणुकेचो BJPचो MLC उमेदवार कारवारचो श्री गणपती उळवेकर हेमगेल नांव उमेदवार म्हणून अधिकृत घोषणा केली. तांकां कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्रीमती रुपाली नायक हेमी शुभेच्छा व्यक्त केल्यात. अचानक पडिल्ल्या मुसळधार पावसान जोडा तालुक्यात शेतकऱ्याले मोठे नुकसान. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे नुकसान भरपाई दिवची मागणी. जोयडा अचानक येयल्या मुसळधार पावसान शेतकऱ्याले भयंकर नुकसान जाल्लें आसा. तोंडांतलो घासूच कान घेयल्यान शेतकऱ्यां भितर भयाचें वातावरण निर्माण जालां. खंयच्या वेळार पावस पण शेताचे अतोनात नुकसान करती आशिल्ल्यान नाका नाका रे पावसा असो धिंगाण घालनाका अशी कळकळ शेतकरी व्यक्त करती आसात. ऑक्टोबर-नोव्हेंबर महिन्यात शेतकरी धान कापणीक सुरवात करतात. अनेक शेतकऱ्यांन धान कापून दवरिल्ले तेन्ना अचानक येयल्या मुसळधार पावसान शेतात मोठ्या प्रमाणात उदक भरिल्लें आसा. अचानक येयल्या मुसळधार पावसान शेतकरी कांयच करूंक शकले ना. दुसऱ्या दिवसाक सकाळी शेतकरी आपल्या शेतात वचून पळवणी केली तेन्ना मोठ्या प्रमाणात नुकसान जाल्ल्याचे दिसून येयले. शेतकरी सकाळच्यान शेतांतले उदक भायर सोडच्या कामाक लागिल्ले आसात. तालुक्यांतल्या आवेडा, जगलबेट, बाजारकोनांग, असू, रामनगर, शिंगरगाव, अखेती पंचायत क्षेत्रात अचानक मुसळधार पडिल्ल्या पावसान जब्बर फटको बशिल्लो आसा. जोयडा, नागोडा, प्रधानी पंचायत क्षेत्रात सुद्धा पिकाचे मोठे नुकसान झाले आसा. मुसळधार पडिल्ल्या पावसान शेतकऱ्याले भात पिकाचे खूप मोठे नुकसान झाले असून प्रशासनान त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई दिवची अशी मागणी शेतकरी करते आसात. आता प्रशासन हेजे बद्दल कितें उत्तर दिता हेजी वाट शेतकरी पळयती आसात. यल्लापुरात BJP पक्षाचो जनस्वराज्य समावेश कार्यक्रम. यल्लापूर उत्तर कन्नड जिल्हा MLC निवडणुके संदर्भात यल्लापूरच्या ईश्वरी विश्वविद्यालयाच्या आवारात आयोजन केल्ल्या कार्यक्रमात हजर आशिल्ले राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री BS येडियुरप्पा हेमका पालकमंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी शाल घालून सन्मानपूर्वक स्वागत केले. या वेळार BJP जिल्हाध्यक्ष श्री व्यंकटेश नायक, आमदार श्री सुनील नायक, श्री दिनकर के शेट्टी, श्रीमती रुपाली नायक, मंडलाध्यक्ष श्री गोपाळकृष्ण यन गांवकार तसेच पक्षाचे जिल्हास्तरीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर आशिल्ले. माजी मुख्यमंत्री श्री BS येडियुरप्पा हेमी या वेळार प्रसार माध्यमांकडे उलयतना म्हणले की या वर्साक अकस्मात पावस पडिल्ल्यान उत्तर कन्नड जिल्ह्याची पीक नष्ट जाला. 90% नुकसान रैताक भोगच पडला. हेची माहिती मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई हेमका सविस्तर दिल्ली आसा. संकटात पडिल्ल्या रैताक परिहार दिवची भरवसो हाली मुख्यमंत्र्यांनी दिला असे यल्लापुरात आयोजित केलेल्या जनस्वराज्य समावेश या कार्यक्रमात येईल तेन्ना तेमी ही माहिती दिली. सरकारी KSRTC संस्थेत वाहन चालकाची कमतरता असून कायम जायना तरी तात्कालिक तत्वाचेर वाहन चालकाली नेमणूक करूंक व्यवस्था करा अशी श्रीराम हेमका तेमी सुचयला. कारवारात श्री रामनाथ, श्री शिवनाथ, श्री महादेव अशा देवस्थानात कार्तिक पुनवेचे उत्सव सुरू आसात. कारवार चित्ताकुलाची कणसगिरीची कार्तिक पुनव काल मोठ्या उत्साहात साजरी झाली. रात्रीन मनोरंजनाच्या कार्यक्रमात स्थानिक कलाकारान रथ हा संसाराचा हे मराठी नाटक सादर केले. आणि अस्नोटीची कार्तिक पुनव आज ब्रेस्ताराक आसून दनपारा अस्नोटी श्री रामनाथ देवालय आवारांतल्यान रथ आनी पालखी फुलान सजवून वनाकडे प्रस्थान केले.
रथ सावंतवाडा कठीत देवा मुखार तर पालखी वनात गेली. वनात वनभोजनानंतर रथ सावंतवाड्याला येयल्यानंतर परंपरेप्रमाणे प्रत्येक तोन्नात भक्तालय आरती स्वीकारतेर श्री मल्लोरामनाथ देवा कडल्यान शिवनाथ देवस्थान मार्गान हबस्थान देवा कडेन थंयच्यान श्री रामनाथ देवा कडेन रथ पालखी येवन पावल्यानंतर वर्ष पद्धती प्रमाणे देवाली सेवा नंतर गणेश पूजन आणि संग नाचोवचे कार्यक्रम जातले. तशेंच शुक्रारा 19 रामनाथ देवा कडेन दहिकाल जातलो. 5:30 वाजताना श्रीची पालखी देसाईवाडा कोळगे मार्गान समुद्र स्थानाक प्रस्थान करून समुद्र स्थानानंतर रात्री 9 वाजताना अस्नोटी रामनाथ देवळा कडेन पावतली. श्रीच्या या कार्यक्रमाक भाग घेवन श्रीचे दर्शन आणि कृपा प्रसादाचो लाभ घेवचो अशें देवस्थानचे मक्तेसर श्री प्रभाकर साळुंके आणि श्री नारायण देसाई हेमी सार्वजनिकाक कळयला. बिणगेच्या श्री नागेंद्र उमेश अंचेकर हेमका कला सम्राट प्रशस्ती प्रदान. कारवार बिणगा निवासी नाट्य कलाकार श्री नागेंद्र उमेश अंचेकर हेमका तेमगेली नाट्यकलेची सेवा पळोवन नोंदणीकृत कर्नाटक श्री संघटना हेमचे वतीन दावणगिरीच्या रोटरी क्लबाच्या सभाभवनात 17 नोव्हेंबराक कला सम्राट प्रशस्ती प्रदान केली. ही प्रशस्ती संस्थेचे राजाध्यक्ष श्री जयण्णा हेमी गौरवपूर्वक प्रदान केली. अंचेकर हेमी बिणगाच्या म्हाळसा नाट्य कलावृंद या संस्थेचे सदस्य असून अशा कितल्याशा नोंदणीकृत संस्थेत ते सदस्य आसात. तसेच कारवारच्या रंगभूमी कलाविद्रू वेदिके या संस्थेचे ते कार्यदर्शी म्हूण आसात. या संस्थेच्या सर्व सदस्यांन अंचेकर हेमका अभिनंदन करून अशीच प्रशस्ती मेळू म्हूण तेमकां शुभेच्छा व्यक्त केल्यात. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.